नमस्कार दर्शक बंधु प्रतिदिन अपडेट को आपण मानक स्वागत। बंगोपसागर रे आउ एक घूर्णिबलय सृष्टि हेबा नै आकलन करिछि पाणीपाग विभाग। एहार प्रभाव रे आसंता 22 तारिख रु उत्तर ओडिशा रे प्रबल वर्षा होई पारे। उत्तर पश्चिम बंगोपसागर और संलग्न पश्चिम बंग रे 22 रे लघुचाप सृष्टि संभावना रहिछि। फल 24 तारिख जाए प्रबल वर्षा हेबो बोली पाणीपाग विशेषज्ञ सतर्क करैछन्ति। भद्रक मयूरभंज केउझर और जाजपुर रे प्रबल वर्षा होई पारे। आसंता 24 घंटा रे अनेक स्थान रे हालुकारू मध्यम धरणर वर्षा संभावना रहिछि। देवगढ़ अनुगुल और ढेंकानाल किछि स्थान रे प्रबल वर्षा होई पारे। सक्रिय थिवा मौसुमी वायु प्रभाव रे विभिन्न स्थान रे वर्षा होइछि। तेबे आसंता 22 रे पुणी लघुचाप सृष्टि हेबो। उत्तर पश्चिम बंगोपसागर और संलग्न पश्चिम बंग रे हेबाकु थिवा ए लघुचाप प्रभाव रे उत्तर ओडिशा एवं पश्चिम ओडिशा रे 2 दिन धरी भारी वर्षा हेबो। गत 24 घंटा रे ढेंकानाल रे सर्वाधिक वर्षा रेकर्ड होइछि। अन्यपटे 2024 जून पहिला रु सेप्टेम्बर 18 मध्य ऋतुकालीन वृष्टिपात 998.6 मिलीमीटर होइछि, जहार स्वाभाविक वृष्टिपात 1076.6 मिलीमीटर ठारू कम रहितिला। एही समय मध्य गोटिए जिल्ला रे अत्यधिक वर्षा होइथिबा बेले 19टी जिल्ला रे साधारण वर्षा होइछि और बाकी 10टी जिल्ला रे वर्षार परिमाण बहुत कम रहिछि। नमस्कार, प्रतिदिन अपडेट।